तो पन्नालाल, हाँ। एक कोई पुराणे टाइम री कोई बूढ़ियों री बात है। हवे, हुणा दो। बहुत ही बढ़िया बात है और बात थोड़ी लंबी भी है। तो जका भी मेहमान मन लगा ने इन बात ने हुणी, तो आपरो अनुभव जरूर शेयर करी। हवे। और मेहमानों निवेदन है आपने कमेंट बॉक्स में आपरी राय तो देवणी जे। तो आपे हुरू करो इन बात ने। हवे। है और भगवान सबों ने ही सुख रा दिन दे। तो अब हुरू करो इन बात ने। बात ने। के वातों भली दिन पादरा, पेंडे जी पाका बोर। बोर। घर मिडल घोड़ा जणे तो लाडू जी मारे सोर। सोर। हवे। बात ने हुंकारो, फौज ने नगारो, तीखे हुंकारो बात प्यारी लागे। हवे। और ए जको हुंकारा यूं ही दिया जाओ, सिणधरी रे तोल री 5 किला मिठाई लिया जाओ। आहा। मारे तो भाई कहणो हाथ है, तोलणी तो उण कंदोई रे हाथ है। हाथ है। हवे। तो सा एक कोई नगरी रे मो एक कोई राजा हो। उण राजा रे तीन राणियों ही। हवे। तो मोटी राणी, जकी राणी रे कोई संतान ही कोनी। तो राजा कई है, राजा बहुत ही बढ़िया राजा हो। अरे। और उणी जकी प्रजा ही, हवे। वा प्रजा उण राजा रे राज रे मो सब सुख रे। हवे। और राजा री लंबी उम्र री कामना बा प्रजा करे। तो राजा रे मोटोड़ी राणी रे तो औलाद ही नी। हवे। दो राणियों राजा भळे लाई, राजा रे राणियों होगी तीन। तीन। तो सोटोड़ी जकी राणी ही बसेट की। हवे। उण राणी रे दो बेटा होया। दो बेटा होया जणो उणे जको सोटोड़ी राणी मन में विचार देख्यो। हवे। के मोटोड़ी राणी रे तो पेट हूँ कोई बाल बच्चो है नी। हवे। अपणे है दो बच्चा। तो अपणे दो बच्चा है जणो अगर मोटोड़ी रे कोनी ना मैं बच्चो हो गयो। अरे। तो हेंगो पहला राजा उणने बणाई। हवे। तो इयो करो, इने जको कीकर भी करे देवटो दिरा दो। अन राज हूँ बाहर निकला दो। जियो घणा। एड़ी मन में जको विचार करी है उण सोटोड़ी राणी। हवे। एड़ी मन में होस न उणे मोटोड़ी राणी रे कहूँ पेट रे मोय जको बच्चो। हमें एक दिन राजा कोई शिकार खेलने वास्ते गया। हवे। जणो लारे जको उण सोटोड़ी राणी मन में विचार कियो। हवे। आज कई न कई स्कीम करो। हवे। मोटोड़ी राणी ने तो देवटो दिरा दो। दिरा दो। पसे अपणा है जको वो है बेटा मोटा हुई। हवे। तो राजा ही ओरो लाड राखी। अरे। एन राजपाट रा धणी मारा लड़का बणी। बण जाई। हवे। तो पन्नालाल उण लारूं कोई है जको स्कीम करी। अरे। एड़ी स्कीम कर है जको राजा शाम रे समय में पासा आया। हवे। पासा आया जणो बा वसेट की राणी जकी कोप भवन रे मो हुती। राजा कह्यो रे उणे जको कंवरों री माँ, हवे। जकी कोप भवन रे मो क्यों हुती, तकलीफ क्यों हुई? हमें देखो, उणे दो बच्चों ने जन्म दिवड़ा। अरे। तो बा राणी तो मोने तण हीज। हवे। राजा रे तो तीन ही बरोबर ही सा। अरे। पण जकी रे बच्चा हा, हवे। बा थोड़ी है जको मोने तण हली। तो राजा उणे मनावणे वास्ते गया। हवे। जा उण राणी ने हेलो कियो, भाई राणी, हवे। आप लाइट बंद कर दी और इण कोप भवन रे मो क्यों पड़िया हो? हाँ, हाँ। तो राजा मनाया, जणो राणी बैठी हो, राणी कह्यो, राजा, अणे जको मोटोड़ी राणी ने देवटो देता वो, अरे। तो ईज मैं जको अठे रहूं, नी तो नी मैं तो है जको अठे रहूं को नी। नी। या तो मने है जको पासी पीर पुगा दो। अरे। और पीर नी पुगावो तो मैं तो मारे हूँ न्यारी। हवे। और मारे अलग ही रहूं। हवे। जको साधारण जीवन मनुष्य बितावे है, अरे। उणीज मनख री भौंती मैं म्हारो जीवन है जको बिताऊं। जद है जको राजा कह्यो, राणी, थारे तकलीफ कहूं है? अबे। आ बात कर, थने है जको कोई गाळ तुंकारो दियो, थने कोई काळी गोरी कणी कह्यो, और थने कोई ओसी बती बात करी वे, अबे। तो मने के ही नी, जणो है जको मने ठा पड़ी। ठा पड़ी। हाँ। तो राणी कह्यो है के थोरे जको मोटोड़ी राणी है, म्हारे मोटोड़ी बहन है। हवे। बा है जको मने गाळियों दे और इण रावळे में मने ऊभी रहण दे को नी। नी। या तो रही बा, हवे। एन या पसे रहूं हूँ मैं। हवे। दोनों में एक जणी रहूं। अरे। राजा कह्यो, अरे कई कियो ही थोरे समझौतो होवे। हवे। राणी के म्हारे कई कियो ही समझौतो वे को नी। नी। या तो है जको रही बा या रहूं मैं। तो हमें करो कहूं, करो कहूं, देवटो दे दो। अरे। तो राजा उण राणी रे कहणे, अरे। मोटोड़ी राणी ने 18 साल रो देवटो दे दियो। दे दियो। हवे। और उण राणी कह्यो, रे राजा, आप है जको सर्वप्रथम हेंगो पहला म्हारे हाथे ब्याव कियो। हवे। एन आज थे मने कणे भरोसे छोड़ो? देवटो दो, मैं जको कणे भरोसे हूँ, कुण म्हारो धणी होई? हवे। राजा के थने देवटो दूं राम रे भरोसे। और म्हारे घर रे मो तो है कळे। अरे। म्हारे घर रे मो कळे है, मैं जको थने म्हारे राज रे मो नी राख सकूं। हवे। और थने 18 साल वास्ते देवटो दे दूं। देवटो दूं। हवे। अबे राणी मन में विचार देख्यो भाई, 10 साल तो मने अठे आवती ने होया है। हवे। और 18 साल भळे मैं बारे रहूं। अरे। तो 28 साल हो जाई। और 25 साल री उम्र ही जणो राजा रे हाथे मैं ब्याव कियो। हवे। और मैं जको बूढ़ी हो जाऊं। हवे। 57-58 साल री हूँ, जदे है जको मैं अठे पासी आऊं। हवे। राजा, आप म्हारे हाथे बहुत ही बड़ो अन्याय करो। हवे। आप पूरी प्रजा ने न्याय दो। अरे। आप पूरी प्रजा रे हाथे न्याय करो। आहा। तो राजा, थे म्हारे हाथे ही न्याय करो। ओ म्हारे हाथे अन्याय हुवे। हवे। मैं आप फेरो खान मने लेन आया हो। हवे। म्हारे हाथे आज जो थे अन्याय करोला, तो भगवान ही आपने क्षमा कीकर करी? अरे। पण मोटोड़ी राणी कह्यो, हे ईश्वर, हे परमात्मा, म्हारे जको पति देव ने लंबी उम्र देजे। हवे। और म्हारे हाथे वो धोखो वे तो एक राणी रे कहणे वे। राजा री नजरों नीची झुकी। अरे। उण राणी एड़ा एड़ा शब्द कह्यो, राणी कह्यो, राजा, थे पूरी नगरी रो न्याय करो ना, थोरे घर रो थे न्याय नी कर सको। हवे। और थे जको एक राणी ने नी समझा सको। अरे। मैं उण राणी रो नाम तक नी लियो, कोई शब्द नी कह्यो, मैं काळो गोरो है जको गाळ तुंकारो ही मैं उणने नी कह्यो। नी दियो। हवे। फिर भी है जको आप उणने कहणे मने बारे निकालो। खैर, आपरी इच्छा है, भगवान री आ इच्छा है, विधाता रा एड़ा ही लेख वेला। हवे। यो कर बा है जको राणी देवटे रवाने हुई। हवे। हमें राणी रवाने होते होते मन में विचार कियो के क्यों नी अपणे जको बाप रे घरे आपे जाऊं परी। हवे। पिताजी रे घरे जाओ, पिताजी आपणे 25 वर मोटी करन राजा रे लारे मेली है। हवे। और 25 वर आपे आग में घाली, उठे नी खटकी। हवे। तो है जको माँ बाप तो भळे ही मने 18 साल उठे राख दे। राख ले। हवे। और के माँ के तो है जको मुंडो भरी जावे। हवे। के संसार सागर है अगर, हवे। संसार सागर है अगर, मात पिता एक नाव है। नाव है। जो भी करता तन से सेवा, उसका तो बेड़ा पार है। पार है। हवे। जिसने दुखाई आत्मा, आहा। जिसने दुखाई आत्मा, वो डूबता मझधार है। धार है। मात पिता इण संसार में मिलता नहीं दूजी बार है। हवे। माँ बाप री जके सेवा करी है, हवे। सच्चे दिल हूँ जके माँ बाप री सेवा करी है, उणा तो बेड़ा ही पार है। पार है। हवे। तो पन्नालाल, बा राणी है जको आपरे पिताजी रे घरे गई है। हवे। और पिताजी ने जान बात करी, मैं जको पीर आई हूँ। हवे। पिताजी ने नी कह्यो कि मने देवटो दियो। अरे। एक दिन माताजी उणने जको आपरी बेटी ने कह्यो, बेटी, हवे। थूं खासा दन होया पीर आई न पावणा थने हाल तक लारे लेवण ने आया कोनी। हवे। एन थारे जको बात कहूं बणी, मने बात हुणा। हवे। उण कह्यो, माँ, मारे जको बेन है। अरे। और एक ही राजा री जकी राणियों वे। हवे। बे आपस रे में बारे गनो कहूं वे? बेनों रो गनो वे। हवे। मारी जकी छोटकी बेन है। हवे। बा बाना वणा राजा रे धके आगा पासी करी। अरे। और राजा रे धके आगा पासी करी, राजा ने मजबूर कर मने जको 18 साल रो देवड़ो दिरा दियो। ओए। माँ, मैं 18 साल में थारे आंगणे पासी अठे आई हूँ। ओए। और थारे कने ज मैं रहूँ। अरे। तो माँ न बाप कह्यो, बेटा, थू 18 साल रे, तो मने कोई ऐतराज नी है। अगर थने राजा देवटो दियो है, अरे। तो 18 साल पसे तो थने लारे लेवण ने आई कि नी आई? आवे। उण कह्यो, पिताजी, मने तो अण बात रो कहीं ठा है को नी। पण 18 साल अगर देवटो पूरो हो जावे, हवे। तो पसे जको कहूं बात बणे बा पे पसे विचार कर। हवे। हमें बा राणी है जको आपरे पीर रे, आपरे माइतों रे घरे रे। हवे। और माइत उणने गुळ री गाळी दे को नी। नी। हमें जको दिन जाता जे नी करे, उणे जको राणी रे पेट रे मों बच्चो हो। अरे। और उणे जको बच्चो होयो। हवे। और नोनो राजी होया, मारे जको दोईतो होयो है। अरे। नोनी राजी हुई, मारे दोईतो होयो है। हवे। नोना, नोनी, मोमा, मोमी, मैया, उठे रावळे में रेवण आळा। अरे। हर कोई आदमी है घणा राजी होया। हवे। कह्यो रे अपणे जको राजा रे दोईतो होयो है। हवे। एन गांव गांव गली गली है जको गुळ बेंटायो है। हवे। एन खुशी हूं ढोल, नगारा, थालियां उठे बजाई है। हवे। बहुत खुशी हुई है। हवे। हमें बो लड़को बीजोड़ा तो है जको तिल बधे न बो लड़को जव बधे। हवे। दिन दूणी रात चौगुणी लड़को जटा जट मोटो होवे। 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 हमें है जको बो लड़को उठे पटशाला रे मों पढ़ने जावे। अरे। और उठे है जको पढ़े। हवे। एन नोनो उणने जको पढ़ावणे वास्ते भेजे, नंग वास्ते उणने हाथे एक नौकर भेजे। हवे। हमें लड़को स्कूल में पढ़े और छुट्टी वे जणो सीधो घरे आ जावे। हवे। इयां करतो करतो है जको लड़को आप जाणो 12-13 साल रो हो गयो। हवे। 12-13 साल रो होयो। पहला कहूं है गुरुकुल होता। अरे। गुरुकुल रे मों पढ़ाई केड़ी होती? हवे। उणने जको हैंदरू पढ़ाई पढ़ावता, वोने वेदों रो ज्ञान देता, अरे। वोने शास्त्र भणावता, हवे। वोने जको कई जको शास्त्र है जको वोने ज्ञान देवता, गुरु महाराज रो कायदो होतो। अरे। जद सेलो पढ़ ने हैंग गुरु महाराज रे शब्दों रो जवाब दे सके। हवे। गुरु महाराज ने लागे अरे। के हमें सेले रे मों हकरा संस्कार आई गया। हवे। उण दिन ऊं पसे उण सेले ने उठूं फ्री कर दे। अरे। या तो सेलो पसे आपरे कोई धंधो व्यापार हंभाळे, या आपणे राजपाट हंभाळे, हवे। जको भी काम करणो चावे, वो पसे कर सके। अरे। हमें राजा रे लड़के रे जको पढ़ाई उण गुरुकुल रे मों पूरी हुई। हवे। राजा एक दिन है जको आपरे रावळे रे मों बैठा। अरे। लड़के ने एक दिन मन रे मों विचार होयो। हवे। के माँ, मारे जको घोड़ो लाणो। हवे। और घोड़ो लावे तो मैं ही घोड़े रे माथे सवारी करूं। अरे। घोड़े रे माथे मैं खेलूं। हवे। तो मने कितो आनंद आवे। अरे। माँ कह रे बेटा, थू हमके नोम मत लीजे। अरे। एक घोड़े रा रुपया लागे 1.25 लाख। लाख। हवे। अने घोड़ो लावो कठूं? अरे। अपणे कने 1 रुपयो ही नी है। अरे। अपणे घोड़ो लावण नी तो अपणे तो बात दूर हुई, टेम री रोटी नसीब नी वेला। एन थू पासो घोड़े रो नाम लेजी मती। तो के बाल हठ वे, अरे। बाल हठ, तिरिया हठ, राज हठ, जोग हठ, ए हठो है। हाँ। हठ कियो पूठी मोने कोनी। अरे। वो लड़को के माँ, मने घोड़ो तो लान देणो पड़े। हवे। आपरे नोना ने कह्यो, नोना, मारे घोड़ो सीजे। अरे। एन घोड़ो लान दो। हवे। नोने कह्यो, बेटा, अठे कोई घोड़ों रो व्यापारी आई, हवे। जणो मैं थने घोड़ो लान दे देऊं। हवे। हमें जको उण लड़के ने तो ओई इंतजार, अरे, के करो तो व्यापारी आवे, अरे, और करो म्हारे वास्ते घोड़ो खरीदे। हवे। एक दिन री टाइम है। अरे। एक कोई व्यापारी घोड़ों रो, अरे। फिरतो फिरतो उणे जको राजा रे दरबार रे मोयने आयो। आयो। हवे। राजा रे दरबार रे मो वो व्यापारी आयो। अरे। और अच्छा अच्छा घोड़ा लायो। हवे। उणे कने एक घोड़ी, बा घोड़ी पोंगली। हवे। पोंगली घोड़ी। अरे। तो पोंगली घोड़ी ने देखन वो है जको दोईतो हो नी। हवे। वो नोने ने जान के, नोना, घोड़ों रो आयो है व्यापारी। अरे। एन मने है जको हमें घोड़ा लान दो। अरे। तो राजा कह्यो, भाई थारे घोड़ो केड़ो लेणो, हाल मने बता। हवे। उण व्यापारी ने कह्यो, भाई ये केड़ा घोड़ा है, घोड़ा रा गुण बता। अरे। तो व्यापारी कह्यो, ये घोड़ा हैंग सही है। हवे। ओ लड़को है। अरे। ए बीजोड़ा घोड़ा तो हैंग मोटा पड़े। अरे। तो आ घोड़ी दे दे। घोड़ी तो राजा पोंगली है। अरे। तो पोंगली है तो अण घोड़ी रे मो गुण कांई है, तू भेळो लेन आयो है। हवे। घोड़ी रे माथे बैठो पछे आ घोड़ी है जको हवा रे मोई हाले। अरे। जमी हूं अधर अधर हाले। हवे। और जठे अणी लगाम खोसन इशारो देवो जठे आ उतर जाई। उतर जाई। हवे। उणे जको लड़के बा बात हुणी, आपरे नोने ने कह्यो, नोना जी, हवे। मने तो आ घोड़ी ही लेणी है। हवे, बीजो घोड़ो नी। बीजो तो म्हारे घोड़ो लेणो को नी। नी। दो तो मने आ घोड़ी दो और नी तो नी म्हारे कांई लेणो नी। हवे। राजा कह रे, नी कीमत तो पूछो। अरे। हमें देखो, पसंद आवे जकी चीज री कीमत तो बेवड़ी वे सा। हवे। राजा पूछ्यो उण घोड़ा रे व्यापारी ने, भाई, अण घोड़ी री कीमत कितरी है? हवे। तो उण व्यापारी कह्यो, अण घोड़ी री कीमत है 1.25 लाख रुपया। अरे। राजा कह्यो, रे घोड़ी पोंगली, हाँ, एन 1.25 लाख रुपया। कह्यो, राजा, घोड़ी रे मो गुण है। अरे। अण घोड़ी रे माथे बैठो पछे आ हवा रे मोईज बे। अरे। जठे अने उतरणो को, उठे आ घोड़ी उतरे। नीसी उतरे। हवे। तो सा राजा है जको 1.25 लाख रुपया उण आपरे दोईते ने दिया। अरे। हाथ रे मो। हवे। के जा व्यापारी ने दे दे गिणन और आ थारे घोड़ी। हवे। राजा रो कंवर हो, राजा रे कंवर कह्यो, नाना जी, मैं थोरा ए रुपया, हवे, पूरा गिणन पाछा दे। अरे। हमें नोने रे कने रुपया घणा ही हा। अरे। रुपया री तो नोने रे कमी ही को नी। नी। नोने तो मन में विचार देखियो, भाई, पासा देई तो ठीक है, हाँ। और पासा नी देई तो ये जको ठीक है। ठीक है। हाँ। हमें वो माँ कने जान, माँ ने कह्यो, माँ, अरे। मैं जको आज 1.25 लाख रुपया माथे कर दिया। हाँ। अरे बेटा, थे 1.25 लाख रुपया माथे कीना करणा है? हाँ। आपे टेम री रोटी खाओ भाई, म्हारे ये दोरी लागे। आपे जकी आ रोटी खावो, हवे। आ रोटी राजा आपने नी खणा रिया है, आपने जको नोने रेट खावे थू। हवे। तो आ रोटी भी आपणे नसीब दोरी वे, थे 1.25 लाख माथे कर लिया। अरे। ओ कर्जो उतरी कीकर? अरे। कह्यो, माँ, थू मने कहती वे, तो मैं धंधे माथे जाऊं, कमावण वास्ते जाऊं। हवे। मैं कमान रुपया लाऊं और म्हारे नोने रा रुपया अरे। मैं उतार दूं। हवे। माँ कह्यो, बेटा, थू उम्र में छोटो है। अरे। 13-14 साल रो थू होयो है। हवे। थू कई जगह धंधो करी, कीकर थू ए रुपया उतारी? उतारी। हवे। कह्यो, माँ, मने थू जावण तो दे। अरे। और मैं म्हारे नोने रा रुपया एक महीने रे मोय रे मो उतार। उतार दे। हवे। हमें बीजोड़े दिन उण घोड़ी रे माथे सड़ियो है। अरे। एक चक्कर लगान पासो आयो। हवे। चक्कर लगान पासो आयो है। बो है जको चक्कर लगान पासो आयो। अरे। पासो आयो न माँ ने के, माँ, घोड़ी तो ठीक हाले। हवे। हमके मने चक्कर काटण दे। अरे। दूजोड़े चक्कर में बो रवाने होयो। अरे। रवाने होयो जणो जके नोने री नगरी ही नी। हवे। उण नगरी हूं ई बारे गयो। बारे गयो। हवे। उठे एक जंगल रे मो, उण जंगल रे मो एक बणजारो। जियो। बो बणजारो 400-500 उठे गायों सरे। हवे। उण गायों रे लारे चार पांच गवाळ और बणजारो उण गायों रो मालिक। हवे। उठे सरे। अरे। बो बणजारो अठे आ बात रो है जको मोड़ अठूं हुरू वे। हवे। अण जगह हूं आपे नयो रस्तो मिलियो बात रो। और बहुत ही जबरदस्त बात है। अरे। जको मन लगान हुणी तो एक बार तो उणने आंखियों रे मांयने आंसू आ जाई। हवे। बो बणजारो। अरे। जको बो लड़को हो नी, हवे। घोड़ो खिलावण वास्ते गयो। अरे। उण लड़के रो जको बाप हो, हवे। राजा, अरे। उण राजा रो धर्म भाई हो। आहा। और बणजारे कने पैसा टको री कोई कमी नी। करोड़पति पार्टी। हवे। उण बणजारे ने देख ने वो राजा रो कंवर गयो। हवे। उण है जको कंवर जान बणजारे ने हेलो कियो, रे भाई, ए गायों किणनी है? अरे। बणजारे कह्यो, गायों तो म्हारी है। हवे। अरे थारी गायों है, थूं अठे जको जंगल रे मों सरे हो, जंगल किणनो है? अरे। तो के ओ तो घणी हीम पड़ी है। नहीं, आ हीम नी है। अरे। आ है जको अठे म्हारो राज है। हवे। थने है जको अणो सराई देणी पड़ी, तू गायों ने सारे है नी। अने है जको सराई मने देणी पड़ी। अरे। कितना महीना होया तू सारे? बणजारे कह्यो, सारूं तो मैं 2 महीना होया है। हवे। तो है जको इणी मने सराई दे। अरे। बणजारे कह्यो, नी दूं तो? हवे। तो म्हारे हाथे लड़ाई करनी पड़ी। लड़ाई करनी पड़ी। उण तलवार काढ़ी, झड़ दे थोड़ी बारे। हवे। राजा रो कंवर बो कम थोड़ा ही हो। हवे। तलवार तो उणने कड़ियों रे रहती। और तलवार काढ़ी बणजारे ने कह्यो कि मैं हूं युद्ध कर। हवे। बणजारे देखियो रे कितो फूटरो है। हवे। वो न मती वो है तो कोई राजा रो कंवर। राजा रो कंवर है, पण आपों ने तो नी ओळखाण, आपों कने तो है नी। अरे। हमें पूछो जकां री, ओ तो तलवार बारे काढ़ी, हमें आपों ने ओ कदी बतावे। हवे। ओ तो मारी घणा नेड़ा गया तो। अरे। उणने है जको हाथ जोड़ बणजारे कह्यो, भाई थारो है जको भाड़ो वे कितो? हवे। तो के म्हारी सराई इती वे, अरे। 1 लाख रुपया मने सहीजे। हवे। बणजारे कने कमी तो कीं ही कोनी। बणजारे 1 लाख रुपया उण राजा रे कंवर ने दे दिया। दे दिया। राजा रे कंवर उण लाख रुपया लेन रवाने होयो और बणजारे ने कह्यो, भाई, आ 1 महीने री कमाई है। अरे। और आ कमाई पूरी होयो पछे मैं पासो आऊंला। हवे। उठूं है जको सड़ घोड़ी रे माथे वो राजा रो कंवर रवाने होयो। हवे। सीधो आपरे नोने रे घरे। रावळे रे मांय। हवे। रावळे रे मों जान नोने ने कह्यो, नोना, ए रुपया। हवे। गिणो। अरे। नोने कह्यो, रे तो लाख रुपया है। हाँ। तो के नोना, बाकी रिया थोरा किता? 25। 25,000। हवे। 25,000 थोरे भगवान मने हाजा ताजा राख्या, तो हमके फेरे थोरे 25,000 पूरा दे दो। कर दो। हवे। राजा उण लड़के रे नोने मन में विचार करन कह्यो, रे बेटा, थूं रुपया लायो कठूं? अरे। थे कठी चोरी करी? हवे। थे कठी है जको जान लूटी? थे कोई व्यापारी ने लूटियो? हवे। कठी चोरी करी? तो के ना तो मैं चोरी करी है, हवे। और न कठी मैं लूटा मारो करियो। मैं रुपया, अरे। मैं रुपया म्हारे बाहुबल जीत लायो हूँ। आहा। और किणी मैं दुख नी दियो। हवे। माँ ने बात करी, माँ कह्यो, रे बेटा, थे एक दिन हुए जको घोड़ी री लाख रुपया कीमत तो राजा ने दे दी। हवे। नोने ने। और हमें तो 25,000 रिया है बेटा, थूं म्हारे हपूत उसरियो। हवे। और एड़ा बेटा तो जुग जुग जियो, और राजा रे रावळे में तो एड़ा ही बेटा वे तो फाबे। हवे। हमें बा जको उण लड़के री माँ। हवे। दिन रात भगवान नूं प्रार्थना करे। अरे। हे ईश्वर, हे परमात्मा, हवे। ओ जको म्हारो बेटो है, हवे। जल्द मोटो वे। अरे। और जित्तो वे सके, जित्तो सेको मोटो वे, और मोटो वे जणो एड़ो पराक्रम बतावे। अने पिताजी मने खुद अठे लेवण वास्ते आवे। उण लड़के ने एक दिन बैठे बैठे बात करी। अरे। बात करी, बेटा, मने तो होयो देवठो। अरे। और थारे पिताजी, हवे। थारे पिताजी मने 18 साल रो बनवास दे दियो। दियो। हवे। और कदे तो 18 साल पूरा वे। हवे। और कदी है जको आपी उठे पाछा जावां। हवे। उण लड़के माँ ने कह्यो, माँ, थने है जको देवटो कांई काम दियो? उण है जको माँ उण लड़के ने कह्यो, बेटा, मने देवटो इयो दियो। अरे। थारे मासी। अरे। थारे मासी है जको मारे हूँ बा जो खिलाफ ही। अरे। और मने बा महलां रे मों देखणी नी चावती। हवे। उण थारे मासी रा ये सब काम होया। हवे। बीजो थारे पिताजी मने देवटो देता को नी। नी। बुण लड़के कह्यो, माँ, हवे। आ तो है जको 18 साल रो जको मारे पिताजी देवटो दियो है। अरे। 18 साल रो ओ देवटो पूरो और पूरो है जको आपणे है जको निकालणो है। हवे। जेड़े माँ मैं ही है जको 18 साल रो हो जाऊं। अरे। उणे बाद में है जको मारे पिताजी थने लेवण ने नी आया। हवे। तो है जको मैं वने चुनौती देऊं और वने मारे हाथे युद्ध करणो पड़ी, लड़ाई करणी पड़ी। हवे। और थने लेवण ने आणो ही पड़ी। तो माई उण बेटे माथे राजी हुई, बेटे ने आशीर्वाद दियो, बेटा, थू तो जुग जुग जियो भाई। हवे। एड़ा लाल है जको मने मिलिया है, और वाकई में उणे विश्वास होयो कि मने है जको एक दिन लारे लेवण ने आई। हवे। हमें वो लड़को बीजी बार है जको धंधे माथे गयो है ले घोड़ी। नोने ने कहे, नोना, मैं धंधे माथे जाऊं। हवे। और मैं करूं उठे जको धंधो। अरे। धंधो कर पसे मैं पासो घरे आऊं। हमें है जको उठे जठे वो बणजारो गायों सारतो हो नी। हवे। उण हागे जगह जान ऊभो रियो। अरे। उठे जान ऊभो रियो। बणजारे रो पूछ्यो कि भाई बणजारो कठे? हवे। तो के बणजारो तो घरे गियोड़ो है। अरे। सीधो बणजारे रे घरे गयो। हवे। बणजारे ने कह्यो, भाई हुण। अरे। ए जको सराई लाव। हवे। बणजारे कह्यो, अरे मैं आपने पहला दीनी। अरे। अरे भाई, थे दीनी तो है, हवे। पण थे एक महीने री दीनी। सराई तो भळे देणी पड़ी। हवे। बणजारे ने कह्यो, सराई नी दी तो मारे हाथे युद्ध करणो पड़ी। हवे। बणजारे री स्त्री। अरे। बणजारे ने कह्यो, ओ आदमी है कोई भले घर रो टाबर। हवे। और ओ धंधो करतो वे। इणे जको अपणे घरे धंधे लगाओ। हवे। और अपणे घरे नौकरी लगाओ। अरे। अपणे घरे नौकरी लागी तो केड़ो धंधो करी, इणे जको कितनी पगार ले। हवे। बणजारे उण राजा रे कंवर ने कह्यो, भाई। हवे। थे यूं करो, मारे घरे है जको धंधे लाग जाओ। नौकरी माथे लाग सको। हवे। राजा रे कंवर रे तो बा नौकरी ज करणी। उण कह्यो के आओ, नौकरी लागों क्यों कोनी? हवे। नौकरी लाग जाओ। अरे। पण काम कऊं करणो पड़ी? हवे। काम तो भाई ओ करणो पड़ी, मारे गायों सरावणी पड़ी। और पगार थू कितनी लेई? हवे। तो उण राजा रे कंवर कह्यो बणजारे ने, भाई नौकरी लागूं जणो तो परमानेंट थोरे घरे रहूं। अरे। पण पगार तो हमें थोरे रात दिन जकी दो जकी मने दे दीजो। तो दोनों री है जको जकी दिमाग में बैठी, हवे। बा पगार कर दी। हवे। पण राजा रे कंवर कह्यो, अरे। मैं जको लिखा पढ़ो पहला करूं। हवे। थे काले है जको मूं नी करूं जको काम मने भळा दो। हवे। तो बो काम मैं करूं को नी। नी। मैं गायों सरा देऊं। हवे। गायों ने पाणी पा देऊं। अरे। और गायों उसेर देऊं आपी। अरे। गायों पासी लान खूंटे रे माथे बांध देऊं। हवे। पण गायों रा पोटा कदी मैं नी नोकूं। हवे। थे काले कह दो गायों रा पोटा नोको तो मैं हाथ दूं को नी। नी। और मैं कोई मारो काम करतो हूँ। अरे। और थे को जान मारे लोटो ला पाणी रो। हवे। तो मैं लोटो ही लाऊं को नी। नी। आ भळे ध्यान राखजो। हवे। उण बणजारे देखियो रे, अण हासा वसनों में लिया है। पण एड़ो होशियार। अरे। एड़ो होशियार, एड़ो उणियारे रो फूटरो। हवे। एड़ो लड़को आपणे पासो मिले को नी। गायों सराई जणो तो भळे कऊं सही जी। हवे। आपणे जको सोई रहतो हाथे। हवे। हमें जको उणे वसनों में लिया है। अरे। राजा रो कंवर है जको खूंटे रे माथूं तो गायों खोले। हवे। और काली, पीली, काबरी, ने हेंगों ने उसेरे है जको वन रे मों। अरे। हेंग दिन ढियो ढियो करता है जको गायों ने सारे। सरावे। हवे। गायों ने पावे। अरे। और पासी लान उण गायों ने आपो आप रे खूंटे बांधे। बांधे। हमें आपरे काम रे मों तो कदी सूक आवण दे को नी। नी। उण काम रे अलावा बणजारो उणने काम कदी भळावे को नी। नी। हमें देखो, एक दिन री बात है। हवे। एक दिन री बात है, बणजारे कोई रात रे मों एक कोई दृश्य देख्यो। बणजारे नजर में केड़ी एक दृश्य आवे, सात समंदरों पार। अरे। एक है जको दीवे रे मों जोत लगती देखी। हवे। मन में विचार कियो रे, अण है जको जोत ने देखण ने जावों तो ही जावों कीकर? आहा। आपों कने तो कोई एड़ो पर्याप्त साधन है नी। आपणे कने जावण ने कोई रस्तो है नी। हवे। हमें जको आपणे हाथे एक नौकर है। अरे। इणने पूछों, हवे। कणने, उण राजा रे कंवर ने। अरे। अणने पूछों जको ओ अगर जा सके, हवे। तो है जको जा सके। हवे। अणी घोड़ी तो जमी हूं अधर उड़े सा। तो उणे है जको उण राजा रे कंवर ने कह्यो, हवे। के भाई हुणो, आज दिन तक मैं आपने कदेई गुळ री गाळी दी नी। हवे। और जका वसनों में आपे हो, अरे। बे वसनों माथे आज दिन तक तो मैं खरो उतरियो। हवे। पण आज मारे जको थोरे हूं एक काम पड़्यो है। अरे। वो काम थे मारो करता वो। अरे। तो है जको आप कहो ज्यों मैं कर ल्यां। हाँ भाई। उणे जको राजा रे कंवर मन में विचार देख्यो के बिणजारे आपों ने कदेई काम भळायो नी। हाँ भाई। आपों ने काम भळायो नी, आज आपों ने अण काम भळायो है। हाँ भाई। तो आपे यूं करो, अण काम ने आज नटों कोनी। अरे। ना दो कोनी। हाँ भाई। तो बणजारे कह्यो, भाई मारी बात हुणो। अरे। मैं जको सात समंदर रे मों, हाँ भाई। उठे एक दीवे री जोत देखी है। अरे। और बा दीवे री जोत है जको देख नाणो है, बा ले नाणो। अरे। बठे थे जावता वो तो जावो। हाँ भाई। तो उण राजा रे कंवर मन में विचार देख अन उण बणजारे ने कह्यो, भाई मैं जातो रहूं। हाँ भाई। बा जोत केड़ी है? अरे। और उठे जोत किणी है, उठे कऊं है, मैं इणो पतो लगा जरूर आऊं। हवे। तो उठे जको बणजारो, उणे जको राजा रे कंवर ने तैयार कियो बणजारे। अरे। और राजा रो कंवर है जको उण घोड़ी रे माथे चढ़ियो है। हवे। घोड़ी रे माथे चढ़ उण घोड़ी ने कह्यो, हाल भाई, जठे दीवो री जोत लगे है, अरे। उण जगह जार मने नीसो उतार दे। हवे। हमें जिण टेम रे मों जठे दीवे री जोत लगे ही, उठे बा घोड़ी जार नीसी उतरी। तो सा इण बात रो ओ हो पहलो भाग, दूसरो भाग जल्दी आपरे लिए लेन आवां हां। आप दूसरे भाग री उडीक करो। आपने केड़ी कोई लागी आप कमेंट करन जरूर बता दीजो। और पाछा मिलोला अगले दिन नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी दी।